देश के विकास में आलू को के सहयोग है? विकास में आलू को ठा कोनी, लेकिन विकास में आलू को सरदार सा रे बहुत सहयोग है। कियां? देख, इच्छापूर्ण मंदिर बणा दियो इतो ठाडो। हाँ। अर सरदार सा को थाणो है नी, बी थाणे ने दुबई आळा जियां जबरदस्त बणाण लाग रियो है। आपां तो बठी जाणो है। जाई तो बढ़िया बणेड़ो होसी नी, तो दो डंडा खास्यां तो दिक्कत कोनी आवे रे। हाँ। यार, पेट में यार ऊंदरा है, भूख लाग री है रे। तेरे पेट में कोई खास नाड़ है, जकी होटल देखते ही कुड़कुड़ाण लाग जावे। अरे भूखे आदमी के ज्ञान और धापेड़े आदमी के धान कीं काम कोनी वे। तो अब के करणो? करणो के, शाही पनीर और तंदूरी रोटियां को कचूमर काढणो। मने तो तेरो कचूमर निकलतो लागे। मेरो कचूमर एक ही आदमी काढ सके और वो खुद मैं। अच्छा, बतायो कोनी कदी। बोलूं कम, करूं ज्यादा हूँ, तोलूं कम और भरूं ज्यादा हूँ। ठीक कोनी, भूख मरते बातां नी सरे। बात तो भूख की है रे। किंगे काम की, किंगे नाम की, किंगे दाम की, किंगे जाम की, किंगे बस रहण दे तू। देख, एक तू आप वाली बात है ना, चुप रह। अब रोटी तो के ठा कद खावेलो, तू खावेलो गदीड़। इयां ने टिटण के मैं फूल खिलास्यूं भंवर आळे जियां। कोई भंवरो है, कोई सीताराम है, तू जा रोटी खाइया, का खाई ती सुहावे कोनी। अरे सुहाव और कुहाव तो खेत में हुवे, अठे पेट में बाजे तुरी बांकिया। तो फुर्ती कर, ले जा ई डामकी से पेट ने। चाल मेरी डामकी डमाकडम, आजा, तेरे डमरू नी लिया। क्या मैं बठे डेरू फेरू कराण के? आजा, बठे किसे साजिंदा बैठे हैं तो। तो बां के ताल मिलाणी है, इतनी मात्रा में बजासी जो डामकी डिडाण लाग जी। इयां डामकी बाजणूं डरे, बा जागण दे के न्याल करे। चले। तू तो जा संगत में, मैं तो खड़्या अठे पंगत में। तो देख मेरी रंगत में, मैं तो चाल्यो धार देण ने, तू खड़्यो रह अठे लेण में। फुर्ती कर, भजनां को टाइम जावे। ठीक है, मैं तो जाऊं, आरती वाला टाइम तो आ जावेलो। तू करा तो सरी। हैं? भूखड़ी से मुंडाला, कणाई ही तो सालो बोल जाया करे। भूखड़ी तो बास्ते में फूंक ही देवे। बस लाडी फूंक ही रही है तेरे में। अरे भाई, कणाई निकल जी। जा देख, बठे गिर दिया। देख तो तू अठे खड़्यो। यार तो देसी धार। अरे भाई, जच्चा रे। जा, जा, जच्चा। हाँ, ठीक है। मूड बणाणा तो आ जाई। मेरो कोई भांडारगढ़ में मूड बणे नी। अरे। ओहो, आजकल तो कीं खाइड़ो ही याद कोनी रहे नी। खायो तो भाई जो कोई नी थे तो जो आया ही हो। ओ आपी बाजणी है, तने कोनी बतलायो है के? तो भाई जी बतला लियो। बताओ के हो? क्या मैं मुंह गुआऊं कूटे काटेड़ो कर राख्यो है? अरे गाड़ी लोक होगी। तो थे के परलोक करूं आ गए इने? अरे चाबी मां रहेगी। है ओ भाई जी, आ तो चाबी मां ही रहेगी, जे भाभी मां ही रह जे तो? अरे तू आयो कठूं है? देखो भाई जी, लोग के आवे तो सगळा एक ही जगह हूं है, भगवान के घरूं। पण भाई जी, मैं तो भगवान के घरूं कोनी आयो, सीधो मेरे ही घरूं आयो हूँ। अरे क्यों फालतू बकवास करे यार? भाई जी से फालतू बात ही सुणे, आजकल ज्ञान की बात सुणे कुण है? ल्यो, मैं तो ज्ञान ही कह देस्यूं, मीठा बोल्या करो, जीवां पर दया करो, माँ बापां की सेवा करया करो, हमेशा साच बोल्या करो, साच को साथ दिया करो। रहण दे यार, ज्ञान मत दे। ल्यो बताओ, ने थाने ज्ञान सुणनो, ने थाने फालतू बकवास सुणनी, तो अब के अरिजीत सिंह की गजल सुणाऊं थाने मैं? अरे तू चुप रह जा यार। ओ काम तो कोनी है भाई जी, चुप रहे तो म्हारो काम ही ठप हो जा, चाले ही कोनी फेर। अरे भाई, मेरी चाबी गाड़ी में रहेगी, ऑफिस जाके दूसरी चाबी ले आऊं मैं। आ तो भाई जी चाबी मांई रहेगी, जणा ऑफिस हूँ जाके लिया स्यो, जे भाभी मांई रह जाती, जणा कठिया ल्यांता। पर मैं बड़ नहीं यार, रह जाती भाभी, काम कर दो। हाय। हाय। हाय होई तो ठीक है। अठे कियां खड़े हो? यहीं ही खड़ी हूँ, भूख लाग रही है। अच्छा, तो जीम ने रोटी खा लियो। पीसा कोनी। लियो, बावळा हो गए। पीसा की क्यां चिंता करो हो, मैं हूँ नी, जिमा देस्यूं। आ जाओ। थारो ब्याह होगो के? ब्याह कठे हो गयो? अब थाने देख के सोचां, ब्याह कर ल्यां, बड़ो सारो हो गयो। ब्याह को तो बाद में सोच्यां, पहले जिमाओ तो सरी। हाँ, आ जाओ, जिमा देस्यां, आ जाओ। आओ भाई जी, बैठो। क्यों? बैठ के गए थारे, कोई चाल तो रहे होगे। इयां बोलो भाई जी, कुर्सी पर बैठो, खाणो खा लियो। अरे मेरो वो मतलब कोनी है भाई जी। अरे तो थारे मतलब के चक्करां में अबार बैठक में बैठ जां तो। अरे तो के बात है कि भाई जी, इयां चकीज रह्या क्यां हो? अरे चकीज रह्या क्यां, मैं तो ठरड़ीज रह्या। अच्छा, इसी के बात की? अब भूख मरतां को पेट तो करे पो पो, अर जेब में पड़्यो है सोपो। हाँ तो कोई बात कोनी, पाणी पी ल्यो, घरे जाके जीम ल्यां, थारे होटल में जीमणो के जरूरी है के? अरे पीसा जेब में कोनी। तो भाई जी बैंक में पड़्या म्हारे के काम आया? अरे समझ्या कोनी, पर्स गाड़ी में रह गयो। अच्छा, गाड़ी भी है के थारे? गाड़ी वाळो सो डोळियो तो लागे तो कोनी थारो। अब डोळियो तो थारो ही मालिक को सो कोनी लागे, वेटर को सो लागे, पण मालिक हो नी। हाँ तो ठीक है, तो जाओ गाड़ी में पर्स ले आओ। ऊं आओ, मेरे साथ आओ। अरे आ गाड़ी है, अब देखो बटुओ और चाबी और मोबाइल सोई कीं मांई रह गया। अब दूसरी चाबी भाभी कने घरे है, बा ले आणी उससे। अच्छा कोई नी, चाबी थे बाद में लेण उठ जाएगा, आ जाओ खाणो तो खाओ। हाँ तो इयां मिनखां तरियां बात करो नी। भाई जी थाने अठे कदी देख्या कोनी। और देखो ही कोनी। हैं? अरे मैं बाहर हूँ, अबार आयो ही हूँ। अठे कॉलोनी में पांच प्लॉट लीन्या है और 200 बीघा जमड़ी ली है उन्ने। फैक्ट्री लगास्यां बठे। अठे फैक्ट्री में हजारों वर्कर काम करसी, खाणो अठे आर खासी। हैं? जणा सर जी मैनेजर सुपरवाइजर से रहसी? हाँ, सब रहसी। बांकी तनखा 50-50 हजार रुपया होसी, किंगी लाख रुपया होसी, पोस्ट का हिसाब हूँ। आपणो एक टाबरियो है, बीने ही पजाओ नी भाई जी कठे। ड्रग्स में पजा दूं? अरे सर जी, इयां के करो, कोई केस में पजाणो थोड़ो ही को। ए, अठे दवाई की लुगायां की फैक्ट्री खुलसी। लुगायां बणास्यो? अरे, अठे सिलाई को काम होसी, जब बठे लुगायां ही काम करसी। ओ अच्छा, लुगायां खातर। जणा कहो, थारे टाबरिया ने ड्रग्स में लगा दूं? न्याल कर दियो मने तो। आओ थे भोजन करो। हाँ, चलो। बोलो भाई जी, के ल्याऊं? के के है? शाही पनीर, मटर पनीर, कढ़ाई पनीर, पनीर पनीर, आलू चना, आलू गोभी, आलू मटर, सेव भाजी है, दाल मखनी है, कढ़ी पकौड़ा है। बोलो भाई जी, और अणंगो घणो ही है, के ल्या के दूं? 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी है और ये कल भी रहेगा। थम तो गाना जोर का हो। अब मैं थाने देख के निकले, थाने कोनी आवेंगे? मने कोनी आवे, तो भूख मरती तिरवाला आवे। अरे ल्या रे जल्दी सी। अरे ल्या ल्या, खाणो ल्या, बढ़िया सो खाणो खिला, ध्यान दे। अरे कोल्ड ड्रिंक और ल्या के दे आने। रोटी गरम ला रे। नहीं, ठंडी। रोटी गरम ला। और हाँ, सब्जी लेता आई। अब मैडम ने दे, बुन दे, मैडम ने दे, मैडम को ध्यान राख। पनीर की सब्जी मंगाई नी, बिको क्या हुआ? बोला ही करे तो। का तो मरती बारे खड़ी, का एक के साथ ऑर्डर देने लगी है। आई मारू कम कोनी। आराम हूँ जीम लियो, आराम। 15-20 रोटी जीमे बाद आराम जीमसूं। कई दिना की मरती मरे। सलाद लायो, नी सब्जी लायो, ले ना। हाँ, दे दे, पान दे। हाँ, लियो मैडम, लियो, खाओ, खाओ। ऐ कोई होटल में म्हारले जियां होशियार ही है जीमण में, कई दिनां का मरता मरे। उठ लिया रे। रोटी खत्म हो गई रे। आ जाओ। हाँ भाई जी, खाणो कियां लाग्यो? मैडम, थाने कियां लाग्यो खाणो? केंको खाणो, सर्विस भी ढंग की कोनी, थारा छोरा काम ही कोनी करे। टिंगर कोनी काम का। मैडम, अब की बार आस्यां जणा बढ़िया खाणो खिलास्यां, बदल द्यां टिंगरां ने। समझाया ने? हाँ, हाँ। तो ठीक है भाई जी, मैं सरकूं अबे। हैं? मतलब जाऊं घरे, चाबी ले रहा हूँ। हाँ, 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 जाओ। थारा कितना रुपया आया? अरे छोड़ो नी भाई जी रुपया ने, थारे कने रुपया लेसी होंगे। ल्यो ने तो दे तो द्यो। मतलब? अरे मतलब के अठे यां टैक्सी करके जाणो पड़सी, पर्स गाड़ी में पड़्यो है, अब जेब में रुपया ही कोनी। जणा कूं मैं आगे पाछो दे देस्यूं थाने। हाँ, हाँ, कोई बात कोनी। ले, बे टाबरिया को ध्यान राख्या म्हारे। हाँ, हाँ, बात की चिंता ना करो। बिंगो वो बायो डायो वे जको तैयार राख्या। बायो डायो? अरे वो वे नी, जिके में टाबर की पढ़ाई लिखाई, उम्र, कमर से लिखेड़ा रेवे। अच्छा, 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 बायोडाटा। हाँ, बायोडाटा। हाँ। बा रेडी राख्या थे। के भाई जी? अरे हाँ शिवा, हाँ, रोटी जीम ले। ए कुण है? ए, अबार ताई तो कुण ही कोनी। मतलब? अरे, बी फैक्ट्री में जकी लुगायां काम करसी नी, हाँ, हाँ, हाँ। बे आंगे नीचे ही रहसी। अच्छा। ए बा लुगायां का मैनेजर होसी, मतलब बांगे अंडर में काम करसी। अच्छा, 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 अच्छा। आने भी जिमाओ। हाँ, अब आंगो टेंशन थे ना ल्यो। अब है म्हारा खास मेहमान। आ जाओ, आ जाओ, जीमो, आ जाओ। आ जाओ, आ जाओ, अबार ताई तो आपणी ही। के यार, दिन का तने के हो नी चाक के साले? तो भाई जी, काम क्यों थोड़ा यार? तेरा तो काम, मेरा तो फोड़ा पड़ गया। अब चला यार गाड़ी, तेरे मेरे मैं जना कने भूल जाऊं यार जी यार। हेलो भाई जी। हाँ बोलो। थाने बा सर भेजे हैंगे। अरे कुण सर जी? जकां की गाड़ी है। गाड़ी तो मेरी है। थारी है? अरे भाई मेरी है गाड़ी, तो चाबी मां रहेगी तो ऑफिस हूँ जाके दूसरी चाबी ले आऊँ। वो पर्स भी थारो ही है के? अरे तो गाड़ी मेरी है तो पर्स मेरो ही होगो, और के दूसरो रख गयो होगो गाड़ी के मां पर्स? तो वो कुण हो? अरे कुण हो वो? जको मेरे कने जीम गयो और 1000 रुपये ले गयो। अच्छा, किसो को? छोटे से कद को और या फुलेड़ो सो और तीखी सी नाक ही। अच्छा, वो चील कतरो सो के? अच्छा, थे जाणो के बीने? अरे जाणू मैं क्या मी हूँ, मैं तो अठे गाड़ी खड़ी करी बैठे ही हो। अच्छा, बीने ठा हो, चाबी माई रहेगी। ठीक है भाई जी, म्हाने तो जाण दो, क्यों खोटी करो, चला आपणे लेट होई बगा। अच्छा ठीक है, वो माई बैठे नहीं। बे सर जी थारे सागे आगे? अरे वो तो मेरो भाईलो। अच्छा, तो भाई जी, ई फैक्ट्री ने कितो टाइम लाग जीसी? इन तो एक टाइम लागसी। अच्छा, टाइम लागसी, इत्ते चालो थे बर्तन मांज लियो। क्यों, थाने सेठ जी ऑर्डर कोनी लागे के? किसा सेठ जी? छोरे नौकरी कोनी लगाणी के? आओ, रहण दे, लगाणी नौकरी। सो ठा है मने। थाने के ठा पड़्यो? मने ठा पड़ गयो सो। बा स्कीम भाई जी बिंगी, मेरी कोनी। तू क्यों आ गयो सागे? मैं जणो बहती गंगा में ही हाथ धो लियूं। हाँ, ते हाथ धो लिया ना, तो चाल अब बर्तन धो। मरा दिया रे बेरी। क्यों आयो मरियो। क्या शिवा, आरती वाला टाइम पुगाएंगे। अरे हरामखोर। सेठ जी बर्तन फेंकायो। मरा दिया तेरी।